इतनी ठंडी मौसम में कौन दुखिया विलाप कर रही है? चलो चलकर पता लगाना चाहिए। ओ बेटी, कहो। बड़ा प्यार से मिलना बंदे, दुनिया में इंसान, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए तुम्हें भगवान। अमरनाथ की अमर कहानी कई सुनी शिव पार्वती, उत्तराखंड में आसन लगाकर बैठे हैं कैलाशपति। रमता जोगी बहता पानी, मैं साधु हूँ बेटा। साधु महाराज। हाँ बेटा। प्रणाम साधु महाराज। आयुष्मान भव बेटा। बेटा, हाँ। इतनी ठंडी मौसम है, इतना घना घोर जंगल है, इतनी ठंडी मौसम में क्यों विलाप कर रही हो बेटा? साधु महाराज। हाँ बेटा। आज मोर ऊपर बहुत बड़े विपत्ति पड़ गई साधु महाराज। ऐसी कौन सी विपदा पड़ी है बेटा? साधु महाराज। हाँ बेटा। आज एक बच्चा के खातिर मैं दुनिया में दर दर की ठोकर खात हूँ। एक बच्चा के कारण दर दर ठोकर खा रही हो बेटा? हाँ। बेटा, क्या नाम है बेटा तुम्हारा? पार्वती महाराज। बेटा पार्वती, लाओ तुम्हारा हस्तरेखा देखकर हम बताते हैं कि तुम्हारा गर्भ में बाल बच्चा है कि नहीं। लाओ बेटा। बेटा पार्वती, तुम्हारा हस्तरेखा तो बहुत सुंदर है बेटा। बेटा पार्वती, तुम्हारे कोख में तो सुंदर सा बालक धारण कर चुका है बेटा। साधु महाराज। आगी लगे पहाड़ में, झर झर गिरे अंगार। अइसन साधु नइ रहितिस, मर जातिस संगी। बेटा पार्वती, दुनिया वाले कहते हैं नारी नारी मत कहो, नारी नर के खान, नारी से तो नर होता है ध्रुव प्रहलाद समान। बेटा पार्वती, जीव बिना देह नदी बिना वारी, तैसे नाथ पुरुष बिना नारी। बेटा पार्वती, इस जीव के बिना ये शरीर अधूरा है बेटा, वैसे ही एक पति के बिना एक नारी अधूरा है बेटा। बेटा पार्वती, अपना पति अंधा हो या लंगड़ा हो या लूला हो, अपना पति परमेश्वर का स्वरूप होता है बेटा। हाँ, महाराज। बेटा, जिस घर से आए हो उस घर में वापस चले जाओ, उस घर में तुम्हारा मान होगा, सम्मान होगा बेटा। हाँ। बेटा पार्वती, हाँ, महाराज। एक बात हमेशा याद रखना बेटा, माँ अम्बे की हमेशा पूजा अर्चना करते रहना बेटा। हाँ। चलो बेटा, मैं अपनी आश्रम की ओर जा रहा हूँ, मेरे आश्रम की ओर से तुम अपनी घर की ओर चले जाना, मैं अपनी आश्रम की ओर चला जाऊंगा बेटा। हाँ, महाराज। तोला जाना पड़ही, तोला जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। तोला जाना पड़ही, तोला जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। काया ला छोड़ के अरे, ओए! बादा रहा, चुपचाप रहा। काबा? मोर घर का समय गुजर तोर बादा उसरे। तोर घर का होते जान डोकरा? ए, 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 चुप रह। महाभारत वाला हो, चुपचाप रहा, बता ए, समय। मारबे डोकरा भी ए, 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 किट, किट, किट मत कर, देख बे नहीं कहा। ए, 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 चुपचाप रह। तमाशा लगा। देख ले, ये घर। ए, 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 समझथो कि नहीं समझो रे? मोर घर, क्या बताया जाए, के लौड़ी पर ही ते हो ना, केकड़ू चल रहे हो। देख ले, ये घर चलवंती ला बढ़िया खाही कमाही के लाए हे। कहाँ मुड़ी राख निकले, डार के निकले हे, कहाँ नहीं, काकर बहू, काकर बेटी रे घूमत होही। अइसन कोई के बहू, वहाँ दे, गली गली आथे, नाम कमा। हाँ, हाँ। थूक ले, थूक ले, बढ़िया हे, थूक ले, थूक ले, थूक ले। काला जब ले कुकरा बाते तब ले कौआ की बराबर। हाँ, मैं हाँ कौआ, कौआ पे है, मैं कौआ। हाँ। वो काला बरोबर घर ह नी लिपा हे, बर्तन नी मजा हे, गोबर नी रखा। अई, अई, अई करत हा। हाँ। घर दुआर नी लिपा हे। हाँ। बर्तन टठिया नी मजा हे, गोबर कचरा नी निकले हे। हाँ। त कइसे तुहर आंगर जांगर मार? दादा रे, हाथ गोड़ में कुद्दी दादा, का बताए? अरे बाप रे। पार्वती बेटी ला जरा जवाब दे के तोला देख। ये ते, ये ते, ये ते, ये ते, ये ते। हाँ। पार्वती नाम है ते बहनी, मोर एड़ी गिरी से मार। कुदले, ठाढ़े कुदले, ठाढ़े कुदले। बढ़िया हो, कुदले हो। कइसे हो ससुर मन वतका दिन ले? कइसे हो? यहाँ हो गे बेटी राधा। त वहाँ हो गे बेटी राधा। हाँ। त ठीक हो गे मोर राधा। त आज का होगे तुमला? राधा, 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 राधा। हाँ, ससुर के सामने में डांस बता, डांस बढ़िया है, हाँ। ससुर के सामने में डांस। हाँ। मोला का कथो? का हो? मैं बम्बई में जाके सलमान खान, शाहरुख खान के साथ में यहाँ का लान दे दे दुनिया भर के, तक धिन, तक धिन तावल, दुनिया भर लगे उठा। तब मैं तुमला पूछथों। हाँ। एक घर के काम बूता के संसो फिकर हमला बहू बेटी मन ला रही के तुमन ला रही ते में? ओला का फिकर हे, बेरू कूद का पारी। आहे तब ले घर ला बेर के धर दे। दे, दे, बेरे घर ला। आहे तब के बेर के धर दे। टिटिर, टिटिर करते हो? टिटिर। अरे राम, राम, राम। अरे राम, राम, राम। चल, जय राम हो गए। का सोचत रहे हो, का होथे घर में? होथे हे, रामायण होथे, रामायण। हाँ, रामायण होथे। हाँ, रामायण होथे। बढ़िया से नाच नाच के टीका बताथस। हाँ। अब ये गाँव वाला मन बढ़िया बैठ के सुनत हे ना। हाँ, हाँ, हाँ। सुनत हे, सुनत हे, देखा तो वीडियो तोला। कैमरा लगे। काला रे? दू चार आठ दिन होगे जी, ये तोर जमीन जायदाद के बहुत ज्यादा घमंड होगे। बहुत ज्यादा घमंड। बहुत ज्यादा घमंड। आज तो कुकरा बासी झगड़ में आए, आज कुकरा बासी झगड़ में आए। तो चुप रह, जब ले घर में आ, तब ले घर ला धर के मुड़ी में बोही के रेंगत हवस। महूँ ल कथे का भांची तोर ममा हवो? नहीं, तोर हा फ्री नहीं, फ्री। तोला सबले ज्यादा मोर घमंड होगे ना, मोर। तेकर ले घर में तुमन बढ़िया हो भाई, मिही एक झन सिक्का खोटा हो, तेकर ले कोई कर जाके मरहूँ। अये, अये, त ते कहाँ जाबे राजा? मैं कोई दुनिया में जा, तोला का करे? वैसा नहीं करे मोर जोड़ी। ते जोड़ी फोड़ी मत कह, मैं कोई कर जाके मर जाहूँ। त ते कहाँ जाबे वो मोर अमलेश नागेश? अमलेश नागेश कहाँ का दुनिया नागेश? अरे हाँ। वाह दे, देखो न बड़ी फांसी हो जोगी, फांसी हो जाते। कोई रोकन भैया, उधार रोकन का तरिया पटल, ए डाल फेंको। कोई रोकन का फांसी हो जोगी, फांसी हो जा। हाँ, तुम्हार बेटा फांसी होल जात हूँ, कहीं फांसी होल गिसे, फांसी होता है तुम्हार जीव है जुड़े ही ना। काला मार सीता हा कोलिया बराबर। हाँ, हाँ, हाँ। खा, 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 तो चाड़। मोर सरी जनम के बेटा, ए कहानी बेटा। अरे चुप रह यार। चुप तो यार। वाह। ओती जाले भारी रोना रोवत रहिसे। ऐसा सियान ये तो मरन के रहे का रे? अच्छा, हाँ? त मैं मरहूँ त तोला बने लागी? अरे मरइया ह मर के बताथे। त ते मोर बाप हरस? का मैं दूसरा? त खुड़बाप अस, खुड़बाप। मोला खुड़बाप कहि दे। अरे बाप तोला किस राजा दशरथ, हाँ। जे अपन बेटा के वियोग में तड़प तड़प के अपन प्राण ल त्याग दिस। राजा दशरथ को, को मत दे रे बाबू, चाहे मैं प्राण ल दे दूँ, का बात कर? तो ते हा? हाँ। ते सत्यवादी ददा, ते नी मरस। कहा? हाँ? जीत भर बात चढ़ा मोला। ते नी मरस। मैं हा फांसी लगा के मर जाहूँ बाबू। ते नी मरस। अच्छा, मैं नी मरों? हाँ। मैं हा जात हूँ फांसी लगा बाबू, आज ले तोर ददा नी पास रे। आहाहाहा। भोरहा मत रबे ददा। हाँ। ए लोहार टोला गांव में नहीं, तोर सही मोर 50 झन ददा, अरे बाप रे, 50 ददा नहीं। हाँ। मैं जात हूँ फांसी, काली पेपर छपी। कते पेपर छपी रे, बहुत अच्छा। ले, मैं जात हूँ। हाँ, मोर हल्ला कर हो गई, हाँ। इकर मारे। घर में तो तोर के रख रहे हैं। वो तोर लइका होय ते मोहन दे। पेपर छपइया महूँ देखो कैसे पेपर छापे। हो गए जी, हाँ। ए भैया का, कहाँ जात हस जी? कहाँ जाबे यार? अउ खड्डा सब बने बने? काला बने बने कबे वो छोटकी भौजी के का जान लोग लइका आइस ते नहीं आइस गा? का जरे म नून ल डारथस चेतन। ऐसे? चेतन, हाँ? ते तो जानत हस ना। काला? हमर घर में तोर दू झन भौजी हे। हौ। ओ छोटकी ल, ओकर बुध में आके मैं ओ बड़की ल मार के निकाल परेंव भाई। बड़की भौजी ला मार के निकाल दे। हाँ चेतन। ओ लोहार टोला म ना बड़ जान नाम कमा डरे। हेमराज भैया, जेन बड़की अउ तोर घर ला संभाल के रखे रिहिस, आज ओला घर ले निकाल दे। काली नवा नवा बाई लाय, जेकर बस में होगे, धिक्कार हे, तोर जइसे मेढ़वा ला तो साले चुरलू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ते सही बात कहथस चेतन, मोर असन आदमी ला जिए के कोई अधिकार नहीं हे, मोला मर जाना ही ठीक हे। मरो, तुंहर घर संस्कार नहीं हे। चेतन, इही बात ला हमर घर ददा ल कहेंव, ददा, ते हमर घर के सियान होथस। हाँ। दू झन तोर बहू हवे, दूनों झन ला बढ़िया एक भाखा समझाते कहिके। अच्छा के? तो वो ददा टिट्टी टिट्टी टेंशन में वो डोरी धर के फांसी लगा निकल गे यार। वाह, मरे बर गिस हे? हाँ चेतन। जा, ओला मरन दे। नहीं चेतन, वइसन मत कह रे, कोई कर होही, चल भाई धर के लाबो रे। केते डहर गिस हे? अहिते डहर निकले हे। मोर जात ले त कोनो हालत तरिया नदी में मरी जातिस। वइसन मत कह, चल। चल तो केते डहर गिस हे? चल, चल। अरे चल रे शरीर, रहना नहीं हे, राम के नाम लेना हे। अरे जाए के बेरा काम आही गा, चले के बेरा काम आही ना। जाए के बेरा काम आही हो, जाए के बेरा काम आही ना। जाए के बेरा काम आही गा, चले के बेरा काम। जाए के बेरा काम आही ना। बोल दो गुरु घासीदास बाबा की जय। ते कइसे करत हस घासी? मैं तो हो गेंव फांसी। त ते फांसी लगा के बोगलो नहीं जानस का जी? अरे गोला माथे नहीं देख रही। अरे हमर गांव के मेर में फांसी लगाइस, 2 मिनट में केच ले जीभ ल निकाल। अरे हम नियम से होथन, नियम से। का नियम से होथस? का नियम से? हाँ। अरे रुख ला काटबे तरी ला त रुख मरथे नहीं। हाँ। ओसने तरी ल बांधे ना मरही। मने तोला मरे बर अब 3 महीना टाइम लगही। 6 महीना लगे, तोला का करना हे रे? ये हम मरही वो। वो जानही रे। ये खा मरे जी सुट्टा। ते हम बिगर खा हे। बिगर खा रहा था। अउ त मरे बर हे ते मर ना। अरे हम खा पी के मरबो, जइसे होही तइसन होही। उधर चुटुर चुटुर मारत हस। मुँह नहीं कट जाई। बड़ा बतात हे। ते ज्यादा मोर सन लग मत। अरे मोर सन लागे मत कर, मरे निकले मर के रहो। मैं तोला कइसे मरही के देखे बर आहूं। देखना रे, ये जो मरत हों तेला। अउ का, अरे, अरे, नहीं, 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 अरे, माता, देख ना यार, दिमाग खराब कर देथे साले ला। चल गा ददा, मरे म काम ह नी बने गा। अरे घर के सियान हरस, घर के मुहाटी म बइठे रबे, तोला देख देख के घलोक रबो गा। फेर घर डहन चल। ददा, ते कइसे एक झन झूलत हस गा? ते कइसे 1 रुपया नी धरे ददा? अब मैं का खजानी ले खाहूं गा, आज बासी मड़ई हे गा। तुम्हला पइसा के जरूरत हे ना, लोहार टोला में भीख मांग, सकलही ना पइसा ह, तहन मोला बताबे। काकर घर मंद बेचथे कथे, पीतेन। चेतन, ते मोर बाप ला मार डरे। नी मारों। तोर नाम लेके पुलिस थाना जाहूं, देखबे ना। नहीं रे बाबा। ये तो रे, कहीं नहीं हे रे, चुच्चा हालत हे रे। गऊ, मैं वहाँ ठा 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 लगात रहेंव, बइहा नहीं तो। चेतन, हैं? मोर ददा के रिहिस रे। का? अभी ये धान पान के पइसा ही ताय मोर बा, गाड़ी लेहूं के रिहिस चेतन। नीत लेवइस गाड़ी, तोर ददा त होगे कबाड़ी। मोर पान खवैया ददा, मोर चाहा पियैया ददा। नी रो, चुप नी रो। मोर लाड़ू खवैया ददा, मोर लाड़ू खवैया ददा। नी रो, चुप नी रो। हेमराज भैया, मरने वाला मर गे, रोने वाला गंवार। मन ला संतोष कर अउ छाती म पथरा लदक। दे रे, कथा ते नान मुटुक ला दे रे, बड़े जान ह ढुल जाथे रे। त कइसे चिरई मारे ल जाबे नानचुन ढेला में? हेमराज भैया, रातो बबा ल मोला देखन दे तो। ए बबा, कतिक पन हे जी, बड़ा बा, ए बबा, अउ वो दिन के वो मंद ला कतेक लुकाहत। एला त मैं सितोने मरी गिस होही कहत हों। हाथ ला झुला झुला ओकर नाक डहर लेगथों, त ओकर नाक डहर हवा ह। भूस! घुस, डोकरा मरे नहीं हे, तोला डोकरा मैं मार के तोर पोस्टमार्टम मैं करहूँ। घुस तो, घुस। ये! अरे, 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 अरे! दादा, ओए! नी मरेस गा? एका का नी मरे रहेंव रे। मर गे कहिके पक्का रोवत हों तो सरम घलोक नहीं लागे ना। काबर अइसने करत हवे? त एला दे ना। घाटा रे जी छूटा, एक ठन कम सब्जी छूटा। चार कोरी 80 रुपया के बाबू। ओ, त कइसे हमरे तोर पैसा ददा मर गे कहिके त एला ले रहेंव। अब तोर ददा जी गे, एला मार के अब मैं ही खुद ओढ़हूँ। हेमराज, मरे म काम नहीं चले बेटा, घर के चरित्र समझ गेंव। जा, पार्वती बेटी ल ले ला, ते घर सुधरे, घर बिगड़त हे बेटा। हाँ, अब पार्वती ला, त राधा ले, गेला ला, ओला ले, मोर इच बुता हे का? जा रे लल्लू। मैं नहीं जात रहूं। जा रे गोलू। मैं नहीं जाऊं कहना। जा मोर दद्दू। मैं नहीं जाऊं। हाँ, बड़े, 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 बड़े। ये कहाँ लागे हवा करे फेर रे? मुहूं ला जोर के चारा बांट ले, चारा। चारा बांटबो बेटा, चारा नहीं बांटबो। कोन ला बात करत में? पार्वती ला ही। हो, पार्वती ला ले, पार्वती के साथ में 14 झन अउ ला ले। दावन के दावन अइसे दौरी फांद। सियान रही के ना, उही मेढ़िया मस्त अइसे। काला मार बोट ले देखा तो उल्लू की तरह। हाँ, मैं उल्लू हों ते हा घुघुआ। अउ वो दे टूरा खुश रहे। वो करथे तो अबला। जा रे गोलू, जा रे गोलू, दिखत हे चेपड़ू। तोरे मारे लइका चेपड़ू हो, तोरे मारे हो। का तोर लइका खाए पिए नहीं देते बे? खा देथा त अंग में लगे त। रहन दे, रहन दे ससुर मत। हाँ। पार्वती घर में ही तो रहता, इसने निकल जाही का? अरे निकल जा, कहा तो रहो कि निकल जा। बैठे बैठे संपत्ति जायदाद का पता, जाने वाला नहीं। ओ, तोर दाई दादा घर जोर के ला, हाँ? त हमला का गरीबिन घर के बेटी समझ? कौन से मुख्यमंत्री घर बेटी है? त ये घर में कैसे लुगरा चमक गया हो? कौन सा हाथी घोड़ा धर के है? तुम्हारा बेटा ये घर में लाए है, तब ये घर में आ होते हैं। बेटा ला है, खही कमाई के ला है, जब ले है, तब ले, ओला की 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 की, ओला की की की, ओला की की की, ओला की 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 करा था दुनिया महिला, हाँ। शांति माड़िया देवता, शांति। शांति, शांति लगा है। सियान आदमी मन के अत्ता गुस्सा होय ठीक नोय भैया। हाँ। एक आध दिन तुम्हार ब्लड प्रेशर बाढ़ जी, तुमला लोकवा मार दी, लोकवा। रेंगत रहू त हाथ मुंह ला अइसे करके। लोकवा तोला मारही, देखबे नहीं कहा, तोला मारही। रहन दे, रहन दे सियान। हाँ। लोकवा ला तो मैं मार देथों। कहा? राधा ये डाल के चिड़िया ना। कहा? जो तुहर ऐसे डाली मारे से उड़ जाए। अरे उड़ जाबे, कहा तो रहो कि कहा उड़ जाबे। हाँ। कोन हे? ते हा। कोन हे? ते हा। अरे मैं 14 घाट के पानी पिए हूँ, 14 घाट के। अरे 14 घाट के पानी पिए, मतलहा ला पिए ते हा। हमला ये घर ले निकालहूँ। हाँ, हाँ, घर ले। ए दिखत ते संसार ले थोड़ी निकालहूँ। घर ले, घर ले। छी। का छी? हमला का कथो? हाँ। अंडा के जर नहीं। हाँ। माई लोगन के घर नहीं। हाँ। गली में डौका, ओली में लइका, वैसन 50 के। हमला नहीं मिली का? हाँ। त चकिया गाड़ी जात झपा के मर तो जाबे दोपला। सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कहाँ जात हस सुरपनखा? काबर रे महिषासुर? ते जात जात नी, ओ भट्ठी वाले मन ला बना लेबे। ता कैसे करूं? अउ ओखर बाजू में ते बेचबे अंडा। मैं लगाहूं डंडा। ओए! छोटे मुंह बड़ा बात। निकालहूं चप्पल, मारहूं ला। बात करथे दोपला। कहाँ, कहाँ ले ढीला हे रे? हे परमात्मा, एक भाग ले दू भाग का करबे मालिक? मत भूलो भंवरा, भंवरा। मत भूलो पंछी, पंछी। गर्भ न राखो, हे गर्भ। एकदम गिरा कर कर चिंगरी बाबू कथे। आज ते बनेच करे चुचरू बाबू, बनेच करे वो, बनेच करे। त हम बनेच करथन भौजी, हम बनेच करथन। बाबू। काय? देख तो या। काला देखबो? अब्बड़ दुरिहा रेंगत रेंगत आत हों। हाँ। ते गोड़ हाथ थक गे। लगथे का? सबला लगथे। ते रुख के छइहां ल देखेंव लइका। हाँ। ती कर बइठ गेंव। ले बने करे, बने करे बइठे ते। बइठे बइठ गेंव वो। हाँ। उठन नइ सकत। उठन नइ सकत? हाँ। त उठन नइ सकत हे, बइठथस काबर? बाबू। अउ नाली पार में बइठते अइसे ऊंचा देख के, त तोला अइसे उठे बर अइसे सहूलियत होतिस। तोला कहीं नइ लगे वो? हाँ? मैं उठहूं कथों बाबू। उठबे हो? हाँ। ए दे, आ गेंव त तो बन गे गा। नइ त इही कर इति श्री रेवा खंडे हो जातिस। ले उठ जा वो, ले सहारा धरे लगही वो। तोला कहीं नइ लगे लइका? दारू देवर ते हम मारथस। अब्बड़ मजाक करथस लइका ते वो। का भौजी, तहूं मया में उठाबे करेव, त केते डहक पानी हा सफा मोर कान नाक में निंग। बाबू, कइसे मोला थुके थुके भात हे वो? काके? कइसे मोला पिचरी पिचरी लगत हे बाबू? वइसन में तोर सरकारी कुआं म बड़ पानी भरा हे का हो? तब तो भौजी ह मोला अब्बड़ गरू। मैं तो यह डहला अंदाज में च नइ करे रहेंव। वह सोसाइटी का धान भरा हे, भौजी एकदम ओवरलोड हे। तोला कहीं माई लोगन के बात ला माई लोगन मन जानबो, तुम बाबू जात मन काला जानहू? त हमला त कभू अइसन मौका च नइ लगे हे वो। बाबू, हाँ? मोला भगवान बोझा बोहाय हे वो, बोझा। वह भगवान ह तोला बोझा बोहाय हे। हाँ। अब हमू तो आदमी आन रे भाई, हमू ले दतरी जर मोटी ल धरा देती ते का होती? बाबू, हाँ? मैं आधा सीसी हूँ, आधा सीसी। आधा सीसी? हाँ। ओह के झन ला पुरही? ए दई। वो तो मोरे मारे नइ बाँचे। कइसे करथे? हाँ, पार्वती। ए दई। पार्वती। ए, पार्वती। कइसे करथे? वो आधा सीसी हे ना। ए दई। ओला निकाल। आई? ओला निकाल। आई? गिलास में ढार। आई? मोर हाथ में धरा। ए दई। ओला पीहूं, तब तो देवारी काट ले जीहूं। ए भौजी, काय हो? काकरो घर अंडा के देसी कुकरी मिलही का? टारवा, नशा बरोबर चढ़े नइ रिहिस, यहाँ कन सीता पाला सुंघा दिस। बाबू, एला कथे वो, दुखिया दुख रोय, त सुखिया पांजा टोरे। ओ, मैं हरि गुण गात हों का? बाबू, रात दिन बिनती बिनत रहिथंव वो। कोन ला? हे भगवान, मोला एक भाग ले दू भाग कब करबे कहिके सोचत रहिथंव वो। दू भाग होहूं कथस? हाँ। त मैं कुंजाम घर ले टंगिया लात हों। ए बाबू, ते कइसे च नइ समझस लइका? त हम कामे दू भाग करबो? टंगिया लाबो, ठाढ़े ठाढ़ चीरबो, एक फांकी ला ए डहा, एक फांकी ला ए डहा। ए दे, दे, दे। अरे यार, एकरो दिन पूर गे कहते। ए सरजू। अउ का होगे गा? ये तो इही का ढेरिया दिस यार। अरे। न करा आगी, हाँ। न करा अंगेठा, न करा सेना, न करा गोरसी, हाँ जी। न मोर कर फरिया, न मोर कर गुर्री। मरना हे। बड़ा बा हे। ए बाबू, ओए। जा ना, जा ना तोर भैया ल बला के लान दे वो। ए, भैया ला? हाँ। त भैया हा निपटही। तोला कहिथे, उचाक लेगही वो। उठाए बर ओ? तो? मैं वहाँ निपटाए बर कहाथों। देख, ईज करबे। हाँ। बिहनिया के बेरा कहाँ से मत जाबे। हाँ, बाबू। मैं मरी जाहूँ जंगल जंगल खोजे बा। बाबा गई। का रे? भैया गा। ओ घर डहा हे। मरना हे गा। एक कन आदमी 14 ठन घर बनाथो। ए जी, उठ। ते कइसे करथस चेतन? चल वहाँ करा ट्रैक्टर पलटी खा गे हे। ट्रैक्टर पलटी खा गे हे? हौ। ते इंचे को संगवारी टूरा मन ला धर के जा, अउ ओला सीधा करके ला रे भाई। त वो तोर संगवारी मन के गरज परे हे, सामान हा तुंहरे अउ। ते मोला हलाकान मत कर यार। अरे चल ना तोर संग जाबो जी। ते मोला कंझट मत कर रे। त मैं तोला कंझट करत हों। झोंका ते झोंका, जामुन के, जामुन के झोंका। हे दुर्गा मैया, एसो भर होगे दाई, हम तोर सेवा बजावत हन। सेवा बजई के मारे ए गांव के पूरा लिमऊ उरक गे। आज ले हबड़ बड़ बंगालम चालू करत हों माँ। उठो देवी, उठो। पाँव परत हों सेउक। आसमान भौ। वाले, अरे बाप रे, यार करहा, हक ले मारथस, रेमट निकल गे। देहू नहीं त अभी गमछा म पोंछत बइठे ना बीड़ा। बिचारी का के मारे मरत हे, तेला दुनिया भर के गोठ। अरे नारी मन हा भगवान ए। भगवान ए त देवी असन रथे रे अंधरा। त देवी मन भगवान, पार्वती। भगवान मन देवी। ते इहाँ बइठे हस पार्वती। त का ऊपर में बइठी? पार्वती, मैं तोला कहाँ कहाँ नइ खोजंव पार्वती। मोला एक घाव माफी कर। अउ ते घर चल रानी, ते घर चल। ए जी, मैं घर जाहूँ नहीं ते कहाँ जाहूँ जी? ते घर जाबे? हाँ, फेर सुनत हो? हाँ। मैं बइठे हूँ तेकर ले उठे नहीं सकत हूँ जी। ते उठबे पार्वती? मैं उठूँ जी। ले ठीक हे पार्वती, मैं उठावत हूँ। हाँ। ये चेतन, ये चेतन। ए, टूरी अइसे टूरा। रे! अंधरा, ये तोर भौजी बइठे ते जगह ले उठे नहीं सकों कथे यार। चल न भाई उठाए लगबे। उठाए बर यार, मैं कहीं कुछ होही सोई का कहा रे? चल उठाए लग। चलो, उठ। कइसे करथे लइका? तोला जियान परत होही ते मत उठा, मैं एके झन उठा डारहूँ। अरे भइया, त तोर सन हमन दोनों भाई एका कनी अइसे सहारा भर त करबो, तहन सबो ताकत ला त अपन ह करही। ए, चल उठाए लग। चल, वो खिसियाथे मोही ला। ए हा, पक्का मारही नहीं बचाए, मार धर धर के पटकथे। हट, तोर आदत ठीक नहीं हे। तोरे आदत ठीक नहीं हे। मोला तो यहाँ दे धुरहा डहर धरा। ए, लइका कहीं होही देखबे। अउ अपन हा, ए दे, उल्ला डहर धरे। आओ, काबर भर्ती गाड़ी एक बज्जू लहस गए का? देखना, केती लहसत तेला। रे, चल उठा लो। चलो, मुहिट। ए, हाँ, पक्का मारही नहीं बचाए। मोर धर के खिंदोलाथे। अब कहीं ऊंच नीच हो जाही त? मोर हम ऊंच नीच होथे त। ऊंच नीच होथे त कहीं तो बोला। एक कन खड़े हो ना जी, मैं पाँव परहूँ कथों। ओहो पार्वती, ते पहिली घर में चल, तहन आराम से पाँव परत रबे। हम परबो। हाँ तो परबे ते। अब भइया ही स्थिति ल देख के बने कहाथे गा, पार्वती घर में जाबे, आराम से पर लेबे। तो नहीं, हम परबो, हम परबो। या पेट हे, यहाँ डहा ओरमाथे। हमर राजा हे। तोर राजा हे। हमर जोड़ी। तोर जोड़ी हे। हमर धानी। तोर अड्डाऊ। ओ पार्वती, खुशी रह पार्वती। ए जी, आज मोर कनिहा कोथा अब्बड़ पिरात हे जी। ले ठीक हे पार्वती, मैं तोला हॉस्पिटल लेगहूँ। हाँ। पार्वती। हाँ। ते तो पाँव पर के अपन पत्नी धर्म निभा रे पार्वती। हाँ जी। अउ मैं अपन पति धर्म नी निभा पाएंव। हाँ, लेकिन घर चल, अउ कोन गलती करे हे ना, ओकर फैसला मैं करथों। हाँ जी। अरे ये चेतन, ओए। जा तो, तोर छोटे भौजी ल बताबे। कबा? तीन झन बर खाना बनाही। त कोन कोन तीन झन बा? एक तो मैं, अउ तोर भौजी, हाँ। अउ ये अवइया तोर भतीजा रे। अउ मैं चूल्हा म जा। आज तो घर में बोजत हस का? एकर बर 11 कट्ठा के रांधो। ए! मरे चाहे बाँचे। ए, बाबा गई। का रे? अरे, बड़की भौजी आगे का? पार्वती आगे? बड़की भौजी। कहाँ हे, कहाँ हे, कहाँ हे? ओहो। सब बने बने हव नी? बने हो दाई, बने हो। बाप रे, ससुर। खुशी रह पार्वती, हाथ के चूड़ी मांग के सेनुर तोर अमर रहे पार्वती। रघुपति राघव राजा। के दिन के तो राम सत्ता हरे। अभी तो उरकत हे। मैं काबर खुश हों तेला जानथस? काबर? पार्वती के शरीर ले देखे मोर आत्मा गदगद हो गे रे। कहा गा? हमर घर बाबू आही बाबू। बाबा, दहरा में मसरी, टिकरा मोल, कभी हो सकथे? अउ का बाबू आही, का नोनी आही, का दू ठन कुतरी पीला आही ते? चुप रह। अउ देख ले घर में पार्वती आगे, एक झन चलवंतिन के पता नहीं हे। अरे पानी तो लान वो दुश्मन, ले देखे। अरे पानी तो लान वो दुश्मन, ले देखे। आई कोन आए हो? नहीं आओ हो। बोरा कहो, दिन भर चपर चपर करत भागत पार्वती आहे, पार्वती। कोन आहे? पार्वती। ए भगवान, केते देश दुनिया में जाके मर गे होही, सिरा गे होही। पार्वती आहे, पार्वती। पार्वती नाम ले हूँ, त राधा जलही खापी कहिके कम झूठ नहीं बोलतो। केते देश दुनिया में जाके मर गे होही, सिरा गे। एक डहर ते मत देख, एक डहर कहीं नहीं हे, ये पूरा खोल खोल ले हे। काला देखथस राधा? काला देखही भौजी, तोला बड़ दिन में आत हे, ते ओली म चना भाजी लात का के टमड़त हे नवा। काला देखूं बहिनी, अब्बड़ दिन मोर अंगना में आहस या। ए दे लोटा म पानी। चल गोड़ धो ले बहिनी, तहाँ मस्त बैठ के गोठियाबो। खुश रह बहिनी, खुश रह। आई, हमर बड़े बहिनी पार्वती दाई हो। अरे, अरे, ए दादा रे, मार डारे रे, हाय बाप रे। ए दादा, हाँ दादा रे। ते काबर झगरा के बीच में आथो बे दादा? मैं तोला मार परे हूँ। हे भगवान, अब मोला पाप लग गे। झगरा के बीच में जाथे, वो मार खाबे करथे बेटा। गलती तोर नो हे, गलती मोरे। घर में राधा आगे, घर में पार्वती आगे, झगरा झंझट ला छोड़ो। डोकरा गोड़ ला टोरो। अरे! डोकरा गोड़ ला टोरो कथे, कहाँ चल दिसो? जोड़ी में मर जाए। हाँ, अभी के काम करे, तोला टंगे भोगा तो काटे ना, तो मोला बने लगे। भारी मजा उड़ाए ना। दुख ला नहीं जाने रहिते ना अभी यहाँ, हाँ, अभी करो बात। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा। अरे, ए, ए, हो गे, हो गे, हो गे, हो गे बेटा। अरे, हो गे रे। अरे, नहीं, नहीं, नहीं। मत मार रे यार। भागो तुम। नहीं रे। आहा, हो गे बेटा, हो गे रे। नहीं, अरे, रे, रे। अरे, मार तो जहर लइका हमारे जहर। रे, दोबला नहीं तो मार डारबे ला। मार बइला भैंसा सरी हूँ देना थे दोबला। ओकर जीवित नहीं मार डारबे। चुप! तोर तो आँखी फूट गे हे। तोरे आँखी देखा तो देख ना। काला। अरे यहाँ गोलर गोलर के झगरा, रुंधना के विनाश। आय, लइका के मुड़ी ल पर जाही, लइका के मुड़ी चेपटा जे। ए, हाथ हो जा। आराम से रे। चल जा, चल। आराम से। चल जा, चल जा। ये ले को। ए, लकड़ी पे जाबे। कहाँ तक? ओए! कहाँ तक तुर, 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 तेलहा चाटी बरोबर रेंगथस? ते डना। नहीं ते आजर का छक्का चौका लगा। ते डना नहीं तो फेंक के मारहूँ बतात हूँ। ठंडा ठंडा बब्बर कर लाते। कर लाते जोड़ी करत हस। ए दाई, ते कड़क में रेंगे नहीं सकत बहिनी। ओ, मोर में कस टूटा हो गे। हाँ, ए डना, ऐसे पिचकुनी, पाको खिले। जा, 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 वहाँ ते बड़े जन खंभा दिखत नहीं, तिहल जा, कूदबे, गोड़ हाथ टूटी घलो। वाह, ओ खंभा में तो मैं चढ़ा नहीं सकों ता। ए, दोबला, ओ, पाछू रे। मंझन ले मरिच जते। ते डना क्यों ना? जोड़ी मारे कोई त अल्लू अल्लू मारबे, अब्बड़ पिराथे ना यार। हाँ, सो एक आध सो बताऊँ, बड़ दिन जानते हो। बता, बता वो पैसा कौड़ी जेवर गहना वाला बात ला, नहीं ते तोला आज चार गोदा काट के चौरस्ता में नहीं मड़ाबी, त महू आदमी लो बता। ओ 14,000 पैसा, ओ जेवर गहना चोरी वाला बात ला कर तू। ये सब्बो बात ला तो हमर ससुर मन तको जानथे, कइसे हो? ये दादा, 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 दादा। ये दादा रे। का गा? डब्बा पानी ला, बहिर जाहूँ रे। हो। ला बेटा, ला रे, ला रे। तोला डब्बा मंगा घमेला में रे। घमेला में? एमे नी लागे। मने घोसरबे? इबरा। दादा, वो पैसा कौड़ी जेवर गहना वाला बात ला तोला जानथे कथे। सही सही बता, नहीं तो मैं आज दाई चिन्हों, न मैं दादा चिन्हों। सीधा आर पार फैसला करूँ, मैं बता दूँ। जानथों जरूर। पेटी ल धर के बइठ के रोत रहय। का होगे राधा के हो? 14,000 रुपया जेवर गहना चोरी होगे कि एला जानबे, नजर में नहीं देखे। अच्छा, ये कह दिस, अउ ते मान गेस? हाँ। जा हो ससुर मन, कुआं में कूदे के देते, कूद देतेस का? अरे कुआं निकल ला, मैं कूद दूँ। कुआं के गोड़ हाथ नहीं हे दादा, हाँ। लेकिन ते ह चल। अरे रे, कुआं हाथ सूखा हे, पानी भरे हे? सूखा हे, कूदबे त गोड़ हाथ टूटी घलो। सूखा मर जाहूँ दादा, पानी रहे त उफले रहूँ। का का रे बता ना? ये सब जेवर गहना, पैसा कौड़ी सब पार्वती दीदी के। पार्वती दीदी? अभी तोला पार्वती दीदी सुरता आथे? ओ दीदी ले तोर दुश्मन, तोर बैरी हो गे रहिसे। अरे चंडालिन, का सोच के लाय रहे हो घर में? अरे मोला एक औलाद के खुशी दिही, मोर घर ला स्वर्ग बनही कहिके। अरे औलाद के खुशी नहीं दे सके, नहीं दे सके, मोर घर ला नरक के काफी भी छोड़। अरे एक नारी होके दूसर नारी के दुख दर्द नहीं समझ सके, धिक्कार हे तोला। अरे ते वो पार्वती के ऊपर इल्जाम लगा देस, जो अपन धन संपत्ति यहाँ तक के मोला बांटे बर तैयार होगे, ते वो पार्वती के ऊपर इल्जाम लगा देस। अरे जरा भी शर्म लाज हे ना, ते निकाल, निकाल वो एक एक जेवर गहना निकाल, अउ ये पहने हुए बदन के साड़ी निकाल। नहीं तो तोर वो हाल करके छोड़हूं के दुनिया में मुंह देखाय के काबिल नहीं रहे। पार्वती दीदी, अभी पार्वती दीदी सुरता आवत हे ना? राम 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 राम। नियाव सीखना हे, इकरे घर ले सीखो। अब वो बपरी ल कतिक डांटत हे, एक एक गहना जेवर ल उतार। अरे 2 मिनट नहीं लगे, खलखले उतार के फेंक दिही। अब वो बपरी ल ते साड़ी ल घला उतार कथस, त कइसे तोर चड्डा ल थोड़े पहिने रही। इही कर रहे का, मैं जात हों त। मानत हों कि मैं चोरी हारी के इल्जाम लगाएंव के, लेकिन काबर लगाएंव, यहू बात ल जान। काबर लगाए, बता ना। मैं तो जान गे रहेंव ना, जान गे रहेंव, ये घर मोर सउत हे। आज नहीं तो काली वो सउत के बोझा ल अपन मुड़ी में बोह लूं कि मैं जान गे रहेंव। फेर का होगे? लेकिन जइसे ये घर में आएंव, त हमर घर के सियान मन का कथे, तोर बाप ह, पार्वती टोनही हे राधा, सोधे हे राधा, लोटा में पानी दिही त गोड़ मत धोबे कहिके, ये मन कहा। बताओ ना, काला भी सेफों, सेफों कथे। अब एक झन हमर सास, रेची कुबरी भोभली दांत के ह, मइके में जाके मुड़ा हे। बताओ ना, दूसर ला काय खवाबो? बट बट देखत हे, बट रेंगवा गड़हन के मन। वाह ददा, वाह, बहुत अच्छा बात सिखोय ददा। तोर असन सियान एक आध झन ए गांव में होगे नहीं, ते गांव पूरा बर्बाद हो जाही। अरे एक बाप तो होथे, जा बेटा, ए रस्ता में रेंगबे, तोर गोड़ में कांटा झन गड़े कथे। अउ ते हा, ते हमर घर ला पूरा बर्बाद करके रख देस। वो कहाथे तहन मान गे। वो सही बात ला कहाथे, वो जान गे रिहिस के घर में मोर सउत हे कहिके। अउ मैं का केहेंव जानत हस? का केहे, बता ना। अरे नवा नवा बहू आथे तेला सियान ह समझाथे। देखो, टोनही सोधे के संगत मत करू। अतकीच बात तो रे। ओहो हो। का वो हो? ये तो चीटिंग है। का चीटिंग है? यहाँ रह के तुम कम झूठ नहीं बोलते थे। काला झूठ बोले? हमर आदत नहीं हे। काला आदत नहीं तुम्हें? हाँ। असल में मर करके कारोबार नहीं मारे जोड़ी। नहीं मारे, नहीं मारे। नहीं मारे। आज ले तुम डोकरी डोकरा रहना अलग, हमर परिवार हमर रबो अलग, हमला दे देव। हाँ, अब कइसे कोढ़िया बइला बरोबर चुप ले बइठ गेस? जा ना, ए गांव वाला मन बताबे, मोर एक झन बेटा हे, तेन मैं बांटा देवत हों कहिके। ए काली अइसे बांटा मांगही? मांगही। अरे रहन दे, मोर नंबरदार बहू पार्वती ला दे त बता समझ हा। एक आध ठन गिन गिन के मांगहूं। ए, चेतन रे। काय का? जा त पार्वती ल बला के ला रे। वो मितानिन मन अस्पताल ले गे हे। अरे लान ओला धर के, घर में विवाद हो गे ला। वो हाथ निकाल रिन गा। ला रे, ला रे, ला रे। लात हे गा। आवत हे रे। चुप। अरे। ला, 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 ला। हाँ। नानचुन ला मैं पहूं कहत रहेंव, खप ले अपन झटक लिस। सगनार में? ते 2 किलो के लइका नी सकबो। ओ, हाथ गोड़ ला लटका देबे ते हा। दे बबा, एक कन पहूं गा। हिसाब से पाबे। बबा, पूरा मुहिच ला देखथे का? देखही नहीं तारे। न रे दद्दू। अरे। ओ, गोलू। हाँ। मौसा कही ना का? रे, कका कही। कका कही का? अरे। दे कन पहूं। अरे गोलू, कका पाहे कि टूरा एकदम खुश हो गेस ना रे। वो तोर मौसी ल देख तो रे, वो दे, वो दे। ए बबा। का रे? ए टूरा ला आगी म भूंज दे। चुप रे। बिहने होके पेट सेकत हों का। ओकर दाई मन सेकही। ई कर खेलात हों। ले खेला। ओहो। अब बादर ह सीन दे का। हाँ, हाँ। ओहो रे। मार डारबे लइका ला। बबा, कइसे टूरा के हाथ मन हा नान नान हे। कइसे बाढ़ जाही? बड़ बिछलथे, मितानिन मन बरोबर पेरा म घसेट के नी धोए हे। चुप रे। ए हेमराज। का हे गा? आ तो बेटा। तोर बिहने बिहने चिल्लाए बुता कहीं चली जाए। अरे सुख सोहर में काट के बेटा वो रे। ये दे तोर गुड्डू आहे बेटा, तोर गुड्डू रे। ये हमर गुड्डू हे? हाँ, हाँ। कइसे नाने चन हे त गा? कइसे बाढ़ जाही? भैया, वो तोर बछरू पीला। रे। घर में सुंदर नाती आगे, अउ बांटा कुरार उठे। बला, मैं बांटा दे देहूं दोनों झन बहुल बला हो। हाँ, मैं बांटो। ये हजार के हो। ए बाबा। ओए। दे दे बंटवारा, एक दिन तोर मुड़ के बोझा होही न गा। हाँ, हाँ, हाँ। आ ले बांटन दे ना। सियान मन के कहना हा गलत नो हे, नियम ला देख के गोठियाथे ओमन हा। हाँ, नियम ला कहाथे, त बांटो न बांटा। सुने हेमराज, राधा, पार्वती, हेमराज, तीनों माई पीला तुम एक में रहा, नाती ल धर के मैं अलग। हाँ, हाँ। अरे। हाँ, केथे सियान हा अइसने बांटही। मैं हर बांटत हों। ये तीनों झन मन हा एक अंगू एक डहर रही। हाँ। नाती सन ते हर रबे। अरे। तेला काला पियाबे? अरे चार ठन भैंस हे। त भैंसी ल चराय ल जाबे, ते टूरा ल खेलाय रबे। अरे, कइसे अइसे में नहीं बने। मोला मिले हे लोन में एक ठन बधिया। हाँ। दू ठन पीला जनमे हे, अउ बाकी ढेंठी मन सब पूरा रित्ता परे हे। हाँ। त रित्ता परे हे ते ढेंठी मन ला ना, टूरा ल अइसे चुचराबो। चुप रे। जल्दी पनकही। राधा, पार्वती, हेमराज, ये औलाद के खातिर नाना प्रकार के झगड़ा करे हों, लड़ाई करे हों, जो भी मोर जवाब निकली तो क्षमा करो। कहाँ दुनिया में जाहूँ, ई नाती ल धर के बइठे रहूँ, थोमा बर पसिया देहूँ राधा, एला धार ले बेटी, धार ले। ए बाबा। अरे। त ओला काबर धरा हस? काबर रे? त ओहा काला पिया डारही? चुप रे। ओकर दाई ल दे, ओहा पियाही न वो। दीदी। हाँ राधा। ए दे बहिनी, तोर लइका ल ते धर। ए लइका ल धरे के मैं काबिल नइ हों बहिनी। ये लइका ल धरे के काबिल का? ये घर, ये गाँव, मैं दुनिया में निकल के रह जाहूँ बहिनी, फेर ये घर में नइ रहूँ यार। राधा, ते कइसे बात करथस बहिनी? अब बहिनी, मैं सही बात ला बोलत हूँ। वो मोर बड़ी बहिनी, जेकर वजह से घर में आ रहे, जेकर वजह से अतना सुख संपत्ति, ऐशो आराम ला पाए। तोला अतना तकलीफ देवा कि मैं घर से बाहर निकाल दूं। ये घर में रहे काबिल नहीं बहिनी, मैं दुनिया में निकल के रह जाऊंगा। राधा, आज ये घर ला ते छोड़ के जाहूं कथस बहिनी, ये घर ला छोड़ के ते कहाँ जाबे? आज मोर पति जइसे ला तोर सो बांट ले बहिनी, ते बच्चा का चीज हे? बच्चा आज के बाद मोर नो हे राधा, आज के बाद ये बच्चा तोर हे। मोर से बहुत बड़ा गलती होगे हे बहिनी, मोर गलती क्षमा कर दे। बड़े बड़े इंसान से गलती हो जाथे राधा। हमर पति देव सामने में खड़े हे, एमन ला माफी मांग। अजी, मोला ये घर में लाए तो केवल एक औलाद के खुशी के लिए ना, लेकिन औलाद के खुशी तो नहीं दे सके, साथ में धर्म पत्नी के कर्तव्य भी नहीं निभा पाए। एक बार मोर गलती क्षमा करो अउ तुम्हार चरण में एक बार मोला सेवा के मौका दे। अरे ये राधा, का मोर से माफी मांगथस राधा? अरे माफी के हकदार तो महूं नहीं हों, लेकिन कथे ना, यदि सबेरे के भूला शाम को घर आथे, ओला भुलाय नहीं कहे राधा। राधा, ते कहत रहेस ना, ये धन संपत्ति के मोला बांटा चाहिए कहिके। अरे धन दौलत ला तो हर कोई बांटे बर तैयार हो जाथे रे, लेकिन अपन पति अउ प्रेम ला कोई बांटना नहीं चाहे। जो तोला आज पार्वती बांट के दिखा दिस, ये ला कथे बांटा। राधा, बांटना हे त अपन मया दुलार ला बांटो, ये धन संपत्ति में कुछ नहीं रखा हे रे। अउ ते कहत रहिस ना, ये घर ला छोड़ के जाहूं कहिके, कहाँ जाबे ये घर ला छोड़ के? अरे ये घर ला बनाबे त स्वर्ग बन जाही, अउ ये घर ला बिगाड़बे त नर्क बन जाही राधा, नर्क बन जाही। हो सकथे पिछले जनम में हम कहीं पाप करे रहेन, तब ये दिन ला देखे बर मिलिस हे। चलो, आज के बाद हम सब झन जुल मिल के इही घर में रहिबो। ददा, काय गा? अब ये तोर नाती के का नाम धरबो गा? मोर नाती के नाम मैं धरूं। घर अंधियारी से अंजोर करे बर आहे। मोर नाती के नाम रही अंजोरी। सही बात हे बहिनी, मानवी रानी के हमर घर में बहुत बड़े किरपा रहिस हे, तब हमर अंजोरी बेटा का हे आज जनम। भैया हो, बहिनी हो, हम तो एक नाटक के माध्यम से दिखाएन, एक नाटक के माध्यम से दिखाएन कि ये जिंदगी में कइसे आथे बांटा कहिके। लेकिन हमर नीचे कोंढ़ा संस्था के वो उद्देश्य नहीं हे कि जो दुख, जो तकलीफ, जो दर्द ये मंच के माध्यम से हम सहेन, वो दुख तकलीफ आप मन की जिंदगी में कभू मत आए। माता रानी से बार बार यही प्रार्थना करथन। वाकई में यार, का रखा हे ये जिंदगी में? बांटना हे तो अपन मया प्रेम ला बांटो, ये धन संपत्ति में कुछ नहीं रखा हे। अब आज रखे हन हमर अंजोरी बेटा के सट्ठी, तो आप सब मन ला आना हे। अउ हमर अंजोरी बेटा ला आशीर्वाद दे के मिठाई खा के जाना हे। जन्म श्री कृष्ण मुरारी भक्ता अई, कहाँ जात हो बहिनी, कहाँ जात हो या? अई, हमन तो मेला आए रहेन या। अई, मेला आए रहे हो? हाँ। अई, आज तो हमर घर छट्ठी हे, बाबू आही। अई, त नेवता कइसे नइ देव दी? तोर जीजा नइ बताइस ना? ए काला दी ओ, घुरघुरहा कहीं के हा। ए घुरघुरही नहीं तो, तोला टुरा मन सन फुरसत रही घूमे बर त। अई, मैं तो अंडा चीला खात रहेंव गा। अंडा चीला खात रहेंव। अंडा चीला खात तेकर बर पैसा हो कि नहीं? ते दे हमर बाबू ल पैसा धरा, हगिस लेबो। वाह, मैं तो उधारी लिखवा के आहूँ गा, उहाँ ले।